राम राम बिसेसर भैया। राम राम, राम राम घसीटाराम, बैठ। हाँ, हाँ। कोन डहर ले आना होत हे? आप कोन डहर के बात करथव आप? हमर तो काम लोगन के सेवा में लगे रहिथन डायरेक्ट। बने करथस। अच्छा भैया, ये बता, भौजी के मरे के बाद तो तोर हाथ गोड़ टूट गे, तइसे लागत होही तोला? हव घसीटा, सोचत हंव, ए मोर दू झन लइका मन के का होही? सोचे से, विचारे से भौजी मरे हे, तेन हा उठ के इहाँ नइ आ जाय। लगथे कुछ न कुछ करे ल पड़ही। मैं तोर बात ला नइ समझेंव घसीटा। अरे, तुमन काय करत हो? काय सुनत हो? जाओ खेलो। ए काका, बाबू ला कहूँ उल्टा पुल्टा पट्टी पढ़ाय, त सोच लेना। अरे, नइ पढ़ांव दादा, नइ पढ़ांव। समझे? अरे, जाओ ना मोर बाप, जाओ ना रे। ये तोर बड़े लइका बड़ा अजीब हे, खतरनाक, एकदम डायरेक्ट नामी गुंडा उंडा मत बने। हाँ, कइसे नहीं, जुड़वा होय, तेकरे सेती आय लइका डायरेक्ट। अच्छा। घसीटा। हाँ। ते अउ कुछु कहीं कहत रहे का? हाँ, त मैं एक चीज कहत रहेंव कि ते लउहा बटउहा मन ला ये दिन ले अपन साथ में इसने घुमावत फिरात रहिबे? अउ का कर सकथन? का कर सकथन? अरे ये बोल, ते का नइ कर सकत? ओ फटकन ला जानथस? कोन फटकन रे? अरे रामदीन के टूरी। अच्छा, वो अपन गोसइया छोड़ के बइठे ते ह? हाँ, ओकरेच बात करत हवं। तब मैं का करंव रे? ते का करबे? एक काम अइसे नइ करते? हाँ। ते ओला चूरी पहिना के ले आते। लफरहा गतर के, तोर दिमाग में भूसा भरा हे। ए ले, भलाई के जमाना नइ हे। अरे दादा, तोर अते अकन खेती बाड़ी हे, हैं? काम बुता अतेक हवय, ते अकेला करत रहिथस, अउ ये लइका मन अइसने घूमत रहिथे, हैं? अउ संझा कुन बिहिनिया कुन रांध के दू ठा देहे तो चाहिए, एकर बर कुछ कर नइ लेते। बात तो 16 आना करत हस रे घसीटाराम। अरे 16 आना की तो, अरे गलत कहत हंव तो ये जूता धर, अब मार, ले जा, ले ना, मार, मार ना। अरे नहीं रे, अइसे बात नहीं रे घसीटाराम। सौतेली आखिर सौतेलीच होथे रे। अरे। मोर लइका मन संग तारी नइ बैठी ना, तो मोर जीव जंजाल बन जाय। अरे वो सब चीज ला सोचना बंद कर दे। लइका ला, बाई ला मैं संभाल। त ते संभालबे रे? मोर मतलब हे कि बाकी मैं समझा बुझा लूँ। त ठीक हे, जा। ते बात ला करके रख, मैं तैयार हूँ। त जाओ। जा। त जाबे के मोर थोथना देखत रहिबे? अब वो का हे, सगा सोदर इहाँ जाबे ना, त थोकन सोच ला रहिथे त बने लगथे भाई। त अइसे सोझ नइ कहस रे, पान खाए बर पइसा दे कहिके। अरे का हे, समझदार आदमी ला डायरेक्ट बोलना ठीक नइ लगे मोला। वाह रे डायरेक्ट, धर, जाओ। फेर वो काम हा। अरे ते ओकर फिकर झन करो, हो जाही डायरेक्ट। का? ए काका। राम राम। राम राम, राम राम। डायरेक्ट। फटकन ला लाओ। आह, अइसे जोड़ी खुले जइसे रावण अउ मंदोदरी। सीता। नहीं, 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 जइसे राम अउ सीता। एकदम फिट टाइट डायरेक्ट। अरे कैमरा टूरा बरतिया फोटो खींच ना पाए। अरे कैमरा टूरा ना, ना, एकदम डायरेक्ट। कैमरा के सब रील सिरा गे, बिजली ला साड़ी। ले ले। बरतिया सुखिया हे। बिजली ला चमकाए बरतिया सुखिया हे। बेटा, कानी कोरी जइसे भी हे, मोर बेटी ला चला लेबे। अरे चलही काका, चलही, वो तो दौड़ी एकदम डायरेक्ट। घसीटा, हे अपन चोंच ला बंद करथस कि नहीं करस? पर पाना लगा के सब झन मेरे मेरे नरियाए, टूरी मन बोकरी हे। ए कका, ए का रोवत हस ते हा? अरे, ये तो खुशी के बेरा हे। अउ ये तो सोच, मैं जो तोर बेटी के जिंदगी ला बना दियों, नहीं तो जुच्छा हाथ बैठे रहिते डायरेक्ट। अरे घसीटा, ये तोर एहसान ला मैं जिंदगी भर नहीं भूलों रे। एहसान? एमे एहसान के का बात हे? मोर तो काम हे बिगड़े काम ला बनाना अउ बने काम ला बिगाड़ना। अच्छा, चल झट से निकाल तू। अरे घसीटा, ते मोरो से घूस लेबे रे? का करबे कका, पापी पेट के सवाल हे। ये ले। ए का कका, एक नंबर ल थमाथस ते हा। तो अउ कतका देंव तोला रे? अरे मैं, ऐसे तो मोर फीस 551 रुपया हे, फेर ते हा 451 दे दे। अउ चल भाई, कंसेशन कर देथंव, एक नंबर अउ निकाल। जल्दी कर भाई, मोला दूल्हा दुल्हन ला ओकर घर तक छोड़ना हे। ठीक हे। तोरो धंधा बड़ा अजीब हे रे। का करबे कका, पापी पेट के सवाल हे। अच्छा, मैं हा वो दूल्हा दुल्हन ला छोड़ा, मैं चला।